बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नाज़रीन, अल्लाह ताला को राज़ी करने की 10 दुआएं समाअत फरमाएँ। इन दुआओं को हर मुसलमान लाजमी पढ़े, क्योंकि इनके पढ़ने से अल्लाह ताला राज़ी होगा और आपकी दुआएं कबूल होंगी। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह, हस्बुनल्लाहु व निअमल वकील। अल्लाहु रब्बी ला उश्रिकु बिही शैआ, इन्नका समीउद दुआ। सुब्हानल्लाह सुब्हानल मलिकिल कुद्दूस। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद। अल्लाहुम्मा या मुजीबद दुआ, या अव्वलल अव्वलीन, या आखिरल आखिरीन, या ज़ल कुव्वतिल मतीन। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि, अदद खल्क़िहि व रिज़ा नफ्सिहि, व ज़ीनत अर्शिहि, व मिदाद कलिमातिहि। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अज़ाबिल क़ब्र व मिन अज़ाबिन नार व मिन फितनतिल महया वल ममात व मिन फितनतिल मसीहिद दज्जाल। या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका अस्तगीस। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि, सुब्हानल्लाहिल अज़ीम। अस्तग़फिरुल्लाह अस्तग़फिरुल्लाह अस्तग़फिरुल्लाह। अल्लाहुम्मा अंतस्सलाम व मिनकस्सलाम, तबारकत या ज़ल जलाली वल इकराम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि, ला कुव्वता इल्ला बिल्लाह। मा शाअ अल्लाह कान व मा लम यशअ लम यकुन। अअलमु अन्ना अल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर व अन्ना अल्लाह क़द अहात बिकुल्लि शैइन इल्मा। बिस्मिल्लाहिल्लज़ी ला यज़ुर्रु मअ इस्मिहि शैउन फिल अर्ज़ि वला फिस समा' व हुवस समीउल अलीम। ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाह, हस्बुनल्लाहु व निअमल वकील। अल्लाहु रब्बी ला उश्रिकु बिही शैआ, इन्नका समीउद दुआ। सुब्हानल्लाह सुब्हानल मलिकिल कुद्दूस। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मद। अल्लाहुम्मा या मुजीबद दुआ, या अव्वलल अव्वलीन, या आखिरल आखिरीन, या ज़ल कुव्वतिल मतीन। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि, अदद खल्क़िहि व रिज़ा नफ्सिहि, व ज़ीनत अर्शिहि, व मिदाद कलिमातिहि। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अज़ाबिल क़ब्र व मिन अज़ाबिन नार
ومن فتنة المحيا والممات ومن فتنة المسيح الدجال يا حي يا قيوم برحمتك أستغيث لا إله إلا الله محمد رسول الله أشهد أن لا إله إلا الله وأشهد أن محمدا عبده ورسوله سبحان الله وبحمده سبحان الله العظيم أستغفر الله أستغفر الله أستغفر الله اللهم أنت السلام ومنك السلام تباركت يا ذا الجلال والإكرام سبحان الله وبحمده لا قوة إلا بالله ما شاء الله كان وما لم يشأ لم يكن أعلم أن الله على كل شيء قدير وأن الله قد أحاط بكل شيء علما بسم الله الذي لا يضر مع اسمه شيء في الأرض ولا في السماء وهو السميع العليم لا حول ولا قوة إلا بالله حسبنا الله ونعم الوكيل الله ربي لا أشرك به شيئا إنك سميع الدعاء سبحان الله سبحان الملك القدوس اللهم صل على محمد وعلى آل محمد اللهم يا مجيب الدعاء يا أول الأولين يا آخر الآخرين يا ذا القوة المتين سبحان الله وبحمده عدد خلقه ورضاء نفسه وزينة عرشه ومداد كلماته اللهم إني أعوذ بك من عذاب القبر ومن عذاب النار ومن فتنة المحيا والممات ومن فتنة المسيح الدجال